खाए, मुरई भाजी हे। भौजी चल ना वो, कतका जुआर हो गे, अगोरत हन तेहा तोला। हाँ ले चल ना नोनी, मैं हे कांदी ला गरुवा मन ला दे के आत हंव। अउ बढ़िया धरहा हंसिया लेके आबे, ओ दिन असन भोथवा ल मत लाबे। हव, हव। बढ़िया दबा के कहा रे गरुवा हुआ, तुहरेच मन बर हरियर हरियर कांदी लेके आए हंव तेहा। अउ अब मैं जात हंव धान लुए ला। हाय, तेकर ले मैं हचपदई म परेशान हंव। भौजी। काय बाबू? ए खेत म थोकन बचे हे, एला लू के ना, ओ पार के खेत म आहा। अउ मैं ह जात हंव, हार्वेस्टर ल देखे जात हंव, कति डहर आए हे तेला। हवन बाबू, तैं टेंशन झन ले, हमन एला लू के ओ पार के खेत म चल देबो। अरे, काय बाजत हे? ओती बादर कति ला तो देखा गुड्डू, लगत हवय घनघोर घटा आवत हवय, ओही ह गरजत हे काय? काबर लबारी मारथस भौजी, कहाँ बादर उदर दिखत हे? ओह दे ऊपर कति ल देखा ना गुड्डू, छोटा कन आवत हवय। टार वो भौजी, मोला तो कछु नइ दिखत हे। ले गुड्डू भइगे, बादरे ल देखत रहिबे तैं ह, त हार्वेस्टर कति जाबे, पछवा जाबे, ले जा हार्वेस्टर ल खोज के लाबे। ठीक हे भौजी, जात हंव मैं। रुक, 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 रुक। हाय। कोन सारा बेटा मन गैस छोड़े हे रे? तेकर दई मुरई मुरई बस्सात हे एकदम। तैं ह गैस छोड़े हस का रे डामर? चुप बे साले, जबरन के मोला झन कहि, मैं पादे उदे नइ हंव। नइ पादे हस, त आज का साग खा के हस बे? हमर घर साग कहाँ खाथन रे भाई, हमन तो पताल के झोझो खाथन। तेकर दई पूरा बस्सा गे गा, मुरईच खा के पादत हे कोने त बता देवा सारा बेटा हो, नहीं त मैं गारी दूहूं। अरे बेटा छेदरी, तीर तखार म कोनो गरुवा गाय मरे होही गा, तेने ह बस्सात होही, तो तैं ह निच्चट गारी दूहूं, गारी दूहूं करत हवस। हमीच मन सुनत हन, कोन सुनत हे जगह? नहीं बड़का दाई, पूरा मुरईच मुरई बस्सात हे वो, कोने पादे हे तेहा, गरुवा उरुवा मरे नो हे हा। अरे चुप गड़ौना, चुपे चुप लू धान ला। मोर निपोर नी लुआं मैं हा। साले छेदरी, तहीं ह पादत होबे, ओकर ओकर नाव लेथच। चुप साले, जबरन के मोर नाव ले लुआ करबे ना, त धान के जगह तोरे घेंच ल लू दूहूं। सिधाई से बता देवा, कोने पादत ह तेन ला। अरे भाई, मैं तोला पहिलीच ले बताए हंव न रे कि मैं ह पताल के झोझो म खा के आए हंव कहिके। अउ पादत हे ते मुरई मुरई बस्सात हे, त मैं कइसे होहूं रे? ए अम्मा, तैं का साग खा के आए हस वो? गड़ौना नहीं तो, ए तैं का कहिथस रे? ए, कुछु नहीं अम्मा, का साग खाए हस बस एतके त कहत हंव। भड़ुआ नहीं तो, हमर घर म करेला आलू रांधे रहेन अउ खा के आए हन, तोला सुरता नइ हे का रे? हाँ, हाँ, कतिक मैं भुला गे रहेंव। ए बड़का दाई, तैं का साग खाए हस वो? चुप गड़ौना नहीं तो, जेतका जुहर ले आए हस, तेतका जुहर ले कोन पादे हे, कोन का करे, कोन का खाए हे, कोन नइ खाए, तेन ला सरेखत हवच। काम ला पूरा मेझोर के धर देते हे। चल चुपे चुप लू। बता न वो, का साग खा के आए हस? अरे लू कहत हंव ना। तुहूं मन वो, खचा खच, खचा खच। खचा खच, खचा खच। अरे, अरे, फेर पदास लगत हे। हाय। तेकर दाई रे, ए डोकरी छरे, दिन भर पदाई करत हेवय, तैं छरा जो जा हाग के आबे। काय करबे बेटा, सियान हो गे हवन ना, त गैस प्रॉब्लम हो जाथे रे। त पूछे म बतात घलो त नइ हस। एती मैं थक गे पूछ पूछे, कोन पादे हे, कोन पादे हे कहिके, चिटपुट नइ करत हस। उल्टा बादर ह गरजत हे, गरुवा गाय मरे होही, तेन ह बस्सात हे करत हस। ले जा, भाग उग के आबे।